हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मैंने पाणी भरने के साथ की है। इब आगे थे नलके और टाइम हो रहा होगा ये 5, 5:15 या 5:30 का फिक्स टाइम मन्ने पता नहीं है। शाम के टाइम पर नलके आगे थे तो भैंस ने तो कुएं पर तै पाणी ल्या के मन्ने प्या दिया था और बाद में आए थे नलके। तो नलके आने के बाद में सारे जो बर्तन थे वो मन्ने पाणी के भर लिए थे और फिर मैं चली गई थी दूध काढ़ण की खातिर, क्योंकि दूध का हो रहा था टाइम। और बस यही बाट देख रही थी कि जल्दी सी भैंस ने नुहा के न और दूध काढ़ण का काम कर लूँगी। तो ये सारे शाम के काम होने के बाद मैं कोई क्लिप नहीं बनान पाई थी, क्योंकि काम का थोड़ा सा तकाजा था और क्लिप बनान की खातिर स्टैंड था नहीं और बालकां की हेल्प मन्ने मिली नहीं, क्योंकि एक आध घंटा लाग जाए पढ़ाई करण की खातिर, तो फिर मन्ने इन तई नहीं कही। तो ये सीधी आप सबसे मिल रही हूँ मैं सुबेरे। सुबेरे का ये गोबर गेरण की क्लिप बनाई थी। सुबेरे सुबेरे थोड़ा सा नज़ारा अच्छा आ जाए बाहर ना, जो क्लिप बनाऊँ हूँ, लेकिन स्टैंड बिना मैं बहुत दुखी हो रही हूँ। 15-20 मिनट तक तो मैंने ये देख्या था कि फ़ोन ना कहाँ पर रख के मैं ब्लॉग की स्टार्टिंग करूँ, लेकिन फिर मैंने अपने बाहरने की देहलियां में फ़ोन रख के ने और फिर मैं लाग गई थी अपना घेर का काम करण की खातिर। और पहले तो मन्ने अपना गोबर घालण का काम तासळा में करया था और फिर थोड़े से थाण एकसार करके न और चली गई थी मैं भीतर काम करण की खातिर, क्योंकि बालक ही वह भीतर ही बड़ रहे थे और तासळा उठवाणिया कोई मन्ने मिल नहीं रहा था। तो इस मारे फिर मैं अपना यो बाहर का गोबर घाल के न और फिर भीतर चली गई थी एक आधा काम करण की खातिर, क्योंकि तासळा ज़्यादा भर ल्यूँ हूँ ना सुबेरे सुबेरे, तो उठवाणिया ज़रूर चाहिए। शाम का तो ये है कि भाई मैं आप इतना ज़्यादा गोबर नहीं होवै है, तो शाम ने तो मैं आप उठा के गेर लिया करूँ। और यो थोड़ा सा सुबेरे का लोभ हो जाए है कि भाई एक तासळा में सारा भर के अपना गेर आऊँगी, थोड़ी सी दूर गेर के आणा पड़ै है, इतनी दूर भी नहीं है तो थोड़ा नज़दीक भी नहीं है। दो चक्कर काटण का दुख में मैं एक ही तासळा भर लिया था। और बस बाहर के काम निपटाने के बाद में इब आगी हूँ मैं सीधी अपने रसोई में। रसोई की बारी हल्की सी तो काढ़ ली थी जिस तरियां की, दोबारा फिर लिकड़ेगी वो, तो दोबारा फिर अपना जो भी सेटिंग, सारे बर्तन वगैरह सारे रख कर और फिर जो सारा काम निपटाने के बाद में जो काम करना हो वो बाकी है। तो ये सुबेरे का टिप्पन की खातिर मैं बनान लाग गई थी पाँच सात रोटी, क्योंकि आज बालकां की तो है छुट्टी, तो वारी सी हम बनावांगे 11 या 11:30 बजे सी, म्हारी तीनों माँ बेटा की बना लेंगे। इनने भी सुबेरे सुबेरे बनाना शेक बना के दे दिया है, तो इनने तो वो पी लिया, हमने दो चाय पी ली थी और इनका टिप्पन बनाना था, तो इनकी लागी थी मैं रोटी बनान की खातिर। तो फ़ोन ने नीचे धर के न मैं ब्लॉग बनाऊँ हूँ, तो क्लिप थोड़ी सी, मतलब ये है कि ज़्यादा नीचा फ़ोन हो जाए है और क्लिप जिसी भी आऊँ हूँ वो सब मैं ब्लॉग में जोड़ ल्यूँ हूँ, क्योंकि एकदम तो सारे काम होवे नहीं, क्योंकि नुकसान होंदा तो बार नहीं लागे है, लेकिन चीज़ आंदी थोड़ा सा टाइम लागे है और घर भी देख के न थोड़ा सा काम काढ़ना पड़े है। तो इब जिस तरिया की दुख सुख पा के न थोड़े से दिन इसे तरिया ब्लॉग डालने पड़ेंगे। देखो, 100-200 की चीज़ हो तो मंगवा ल्या, ये है 500 की, 1000 की। यो आया था मेरे ख्याल तै 300, 350 का आया था, मन्ने याद तो है नहीं। यो छोटे वाला स्टैंड मंगवाया था, लेकिन इसमें मन्ने कोई ज़्यादा रसाई नहीं आई थी। जिस तरिया की शॉर्ट वीडियो बनानी हो ना तो हाथ में फ़ोन लेकर ना और अपने चल, वो हाथ में स्टैंड लेके चले जाओ, लेकिन मेरे पे बड्डा जो स्टैंड था ना, उस तै मन्नै बहुत अच्छे क्लिप बण्या करते और ब्लॉग सारा आ जाया करता। जिस तरिया की मैं आंगन में क्लिप बनांदी तो मन्नै बार बार में दुखी नहीं होणा पड़्या करता। अपनी पूरी क्लिप जो भी मैं काम करती ना, वो सारा दिख जाया करता। और ये छोटा है, ज़्यादा बड़ा भी नहीं है, और तेज़ थोड़ी सी हवा आंदी ना तो फ़ोन पड़ण का भय रहा करता। तो इसमें थोड़ी इसी रसाई घाट आ रही थी, तो मंगवाऊँगी, चाहे 15 दिन, 20 दिन, एक महीना फालतू लाग जाओ, लेकिन मंगवाऊँगी वो जो बड्डा आवे है वो ही स्टैंड। इतने जिस तरिया भी काम चालेगा उस तरिया मैं चलाण की कोशिश करूँगी। और बीच में क्लिप बनाण में इसने थोड़ी सी लापरवाही सी कर राखी है, जिस तरिया की जो पहले क्लिप जोड़नी थी, वा बाद में जोड़ राखी है। और ये क्लिपां में थोड़ी सी वो हो रही है, और इसने बेरा भी नहीं था भाई मम्मी ने कौन सी कौन सी क्लिप पहले बना राखी, कौन सी बाद में। तो ब्लॉग में एक आधी गलती हो जाया करे, तो ये बस मैं आ गई थी इस पर तासला उठवाण की खातिर, तो उससे पहले मैंने थोड़ी सी क्लिप बना ली थी। ईब करूँगी मैं रड़का बारी का काम, ये तासला उठवाणे के बाद में। और ये तो चली गई थी मैं बारणे गेरण की खातिर, और दूसरी साइड के आ रहे थे नलके, तो ये लगा राखे थे यहाँ पर मोटर के तार। तो इसने थोड़ी सी क्लिप तो मेरी बाहर की भी बना ली थी। और ये सुबेरे सुबेरे हल्की हल्की धूप सी निकल रही है, तो बहुत अच्छा लाग रहा था, क्लिप सही सी आ रही थी। और ये है कि यो बारणे खड़ा था, तो मैंने इस तै फ़ोन दे दिया था। और ईब यो छोटा उस्ताद लाग गया है अपना काम पे, तो सबसे पहले इसने ये आपका छोटा उस्ताद नुहाण का और पाणी प्याण का काम करया है। तो इन दोनों भाइयां ने सलाह मिला ली थी, आज संडे है तो भैंस ने तू नुहा दी और पाडे ने मैं नुहा दूंगा। पाडा थोड़ी सी अड़बाद करण लाग जा है, इसने देख के भाजन की कोशिश करण लाग जा है। तो यो अपने जिस तरिया की दुख सुख पाकर ने अपने इसने नुहा रहा था और यो बना रहा था इसकी क्लिप। क्लिप इसकी बहुत बढ़िया आवे है, तो इस मारी बस हंसी मजाक भी चाल रहे थे और यो नुहाण का काम करण लाग रहा था। और इसने देख के ज़्यादा अड़बाद करे है, क्योंकि इसके जल्दी सी यो बल में तो आवे नहीं, यो कर रहा था भाजन की कोशिश। यो बारना डाक लिया हो ना, तो इस मारी तो फिर भी यो आदम में नहांदा नहांदा इसने ले गया था खींच कर, लेकिन फिर भी इसने अपनी मेहनत की हार नहीं मानी। यो फिर इसने पकड़ कर वापस ले आया और उरे नुहाणे का बाद में यो इसने बारणे भीतर बांध आया था, क्योंकि ईब इसके खूंटे पर ओढ़ाणा आ जा है घाम, तो बस इसने नुहा कर यो ही बांध देगा भीतर। और भैंस ने नुहाओगा दूसरे वाला। दूसरे वाला जिद भी कोई काम करे है तो वो क्लिप बनाण देवे नहीं है। इसने कोशिश तो करी उसका ब्लॉग बनाण की, भैंस नुहांदे के, लेकिन इसने बनाण नहीं दी। तो ये तो बालकां की नोक धोक चाले जाया करे हैं और इसे तरिया मतलब दिन पूरा अपना हंसी मजाक में निकल। तो बस ये अपना काम में लाग रहे थे, तो मैं भी अपना काम की कर रही थी तैयारी। अपना कमरे में तो बारी निकालने के बाद में ये सीधी आ गई थी मैं बरामदे में बारी काढण की खातिर। और धूल माटी तो इतनी ज़्यादा उड़े है कि बहुत ही ज़्यादा परेशान कर ले है। ये एक बार बारी काढूँ तो सब किमे गर्दा में जा है भर। तो ये बस काम करते करते और मैं इस तै कुछ बात कर रही थी, जिस तरिया के नुहाणा के बाद में जो चीचड़ा की और ये सोरिया की साबुन ल्या राखी हो, वा लगा दिया करां हाली करके, तो इसमें थोड़ी सी माखी भी कोन लागे। और सोरी चीचड़ इतने ज़्यादा हो रही हैं, ये ठंड काई में रात ने बहुत ज़्यादा पशुआं ने दुखी करे हैं और ये लाग भी जा हैं। तो हर रोज देखो इतना है ना, तोड़न का तो काम पड़े नहीं है, 1-1.5 घंटा लाग जा और फिर तोड़्या बाद में इनके जिस तरिया की ज़्यादा दिक्कत हो जाए भैंसा के। तो ये साबण ल्या राखी है, 100 रुपया की साबण आवे है, तो इसने अपने बाद में नुहाने के बाद में जिस तरिया सारी देही में मसल के न छोड़ देवां हाँ। तो ये बस सारा काम भीतर का होने के बाद में इब आ गई थी मैं अपने प्लाट में बाहरी काढ़न की खातिर। साथ ही साथ आ गया था दूधिया, तो दूध देने का काम तो यो करन लग गया था और मैं निकालन लग गई थी बाहर की झाड़ू। घाम थोड़ा सा ज़्यादा लाग रहा था, हवा आज कम चाल रही थी, और दिना तो ये है कि हवा चाले जावा है, आज थोड़ी सी कम हवा थी, गिरदा ज़्यादा उठ रहा था। तो बस मैं काम तो देखो, चाहे घाम हो चाहे छाया हो, सारा करना पड़े। वारी हो चाहे बखत, तो काम तो अपने हिसाब से सारा, एक भी काम नहीं छोड़ सकते। और लेडीज का ये है कि काम का थोड़ा सा लोभ होवे है, फिर भी आदमी कह दे हैं कि ढाई काम हम चालते चालते कर लिया करा। कहना आसान है, लेकिन करना बहुत मुश्किल हो जाए। एक गृहिणी ने बेरा लागे है, काम चाहे पशुआ का हो चाहे घर का हो, कितना ही भी हो, लेकिन करे है न तब ये पता लागे है कि भाई एक काम का अकेला चार काम तो एक्स्ट्रा अपना आप ही निकल जाओ हैं। तो म्हारा काम तो कोई मतलब गिनती में नहीं आया करे हैं। बाहर जो काम कर के आवा है तो उनने तो ये हो जाए कि हमें घर चलान के खातिर बाहर काम करा हैं, लेकिन लेडीज चाहे कितना भी काम कर लो, वो चाहे मायका हो चाहे ससुराल हो, उनकी कोई भी तारीफ करनिया नहीं मिलेगा। तो चलो, हमारा तो जीवन इसा है, दूसरों की खुशियों का ध्यान रखा है, लेकिन हमारी खुशियों का ध्यान बहुत कम रखें। तो कल फिर मिलेंगे एक प्यारे से ब्लॉग के साथ, तब तक लेती हूँ आप सबसे।